किसी के साथ सोना आशिकी नहीं, किसी का होना आशिकी। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। हम अमित कुमार स्वागत करतानी आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और आम्रपाली दुबे जी के बारे में, जिनकर एगो फिल्म जोना के नाम बा आशिकी कई दिन से रिलीज खातिर अटकल बड़ी। छठ पूजा के समय से ही ई फिल्म सिनेमा हॉल के इंतजार कर रहल बड़ी, लेकिन ई फिल्म के जोन बा सही टाइमिंग न मिल रहल बा। कबो कोरोना आ जाता, कबो सिनेमा हॉल बंद हो जाता, कुछ ना कुछ गड़बड़ हो जाता। तो फाइनली जोन फिल्म के मेकर्स बाड़े, यानी कि फिल्म के निर्माता प्रदीप कुमार शर्मा जी और डायरेक्टर पराग पाटिल जी, उ ई अनाउंसमेंट कैले बाड़े कि फिल्म के 4 मार्च 2022 के ऑल ओवर इंडिया में जहां पर भी भोजपुरी सिनेमा हॉल बा, जहां पर भी भोजपुरी सिनेमा हॉल में फिल्म चलेला, वहां पर ई फिल्म के एके दिन में रिलीज कर देल जाई ऑल ओवर इंडिया 4 मार्च 2022। तो आप लोग तैयार रही। 4 मार्च 2022 के आशिकी फिल्म आप सब खातिर आ रहल बाड़ी आप लोगन के नज़दीकी सिनेमा घर में। पहले कयास लगावल जात रहे कि वैलेंटाइन डे के एक हफ्ता में, यानी कि करीब 11-12 तारीख के फरवरी महीना में ई फिल्म के रिलीज़ कर दिया जाए, लेकिन अब फाइनली पूरा कन्फर्मेशन मिल चुकल बा कि फरवरी में फिल्म रिलीज़ ना हुई, 4 मार्च 2022 के फिल्म के रिलीज़ कर दिया जाए। तो ये अपडेट रहे, सोचनी आप लोगन के बता दिए। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।